जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल जोगू सीजी व्लॉग मा। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करथों कि आप मन सब बने बने हो। संगवारी हो, आज सावन के पहली सोमवार हरे, सावन सोमवारी। त कोन कोन उपास हो बताहू। हम रहत रहेन उपास पहली, अब बहुत मस्ती करन सावन सोमवारी में। कोई भी एक सोमवार के, यानी कि दूसरा, तीसरा, चौथा, जैसे भी बनतिस, अपन हमन ह घूमे ल जातेन। लड़की लड़की पूरा सबो टूरी गैंग, यानी कि हमर पूरा गैंग, हमन सब झन जो है घूमे ल जान अपन आसपास में। ज़्यादातर चंपारण जान, चंपारण, कुलेश्वर, जहाँ भी होए, चंपारण पैदल पैदल जावन, बहुत मस्ती करन, बहुत ज़्यादा मजा करन। त आप मन ऐसे जाथो कि नहीं जाओ? नहीं जाथो तो जाए करो, अच्छा लगथे। पैदल नहीं जाओ तो फिर गाड़ी मोटर जैसे भी सुविधा बनथे वैसे जाए करो। अउ हमन ह पैदल जावन अउ आए टाइम गाड़ी में आवन, काबर आए टाइम शाम हो जाथे तेकर सेती। अउ उससे सुबह ले हमन ह 10-11 बजे हमन जो है निकल जावन, अउ आए टाइम शाम हो जाए संगवारी हो, 5, 5:30 ऐसे हो जाए। दिन भर घूमन हमन ह उंचे, उपास रहन, खाए पिए के टेंशन नहीं रहे। जे मन नहीं रहे उपास ते मन ह भंडारा तो लगे रथे है ना, सावन में भंडारा लगथे है ना, शिवलिंग हे में, त भंडारा लगे ते में खा ले, नाश्ता पानी जो भी मिले ते। अउ हमन ह उपास रहन त नहीं खान, चाय वगैरह मिले त भले पी लेवन। अब आए टाइम हमन ऑटो में बैठ के आवन। ऐसे हमन ह 2-3 साल लगातार गे हन हमन ह चंपारण। ज़्यादातर चंपारण हमर गांव के तीर में रिहिस तेकर सेती हमन चंपारण ज़्यादा जान। 10-15 किलोमीटर ऐसी, हाँ, 10-15 किलोमीटर, ज़्यादा दूर नहीं है। त पैदल पैदल चल देना। कुलेश्वर मंदिर तो गाँवेच में है, ऊंचे ऊंचे 1 किलोमीटर में। त उहाँ तो अइसने जाते रहन कुछ भी छोटे मोटे तीज त्योहार में। तो कुलेश्वर अउ चंपारण हमन अब्बड़ जावन। अउ अपन कुलेश्वर चंपारण गे हो कि नहीं गे हो बताहू। हमन तो अब तो बताते हन कि हमन तो बहुत गे हन, अब्बड़ घूमे हन ऐसे कहिके, है ना। त अपन अब पीछे बैकग्राउंड में आवाज आत होही, नंद कुमार साहू के यही चलत हे रेडियो में, ते सुनात होही। तो मोर आवाज कम आत होही आवाज के कारण। त संगवारी हो, आप मन अइसने मजा करे हो कि नहीं करे हो? मोला तो बहुत सुरता आथे। अब मैं ए साल उपास नहीं हूँ, त मोला अउ सुरता आथे वो दिन के कि उपास रहत रहेन, त हमन घूमे ल जान सबो झन लड़की लड़की मस्त ऐसे कि के घर में सावन सोमवारी के, मतलब कि घर में ही शिवलिंग रहिसे, हमन के शिवलिंग के पूजा कर लेन, ओकर बाद अउ जावन घूमे बर। त अपन ऐसे जाथो, नहीं जात जाए करो, मजा आथे। अपन आसपास के जो भी घूमे के रथे वैसने जगह में। अउ ये देखा संगवारी हो, वो दिन के साड़ी दिखात रहे, ओला मैं पहिने हव, कैसे दिखत हे। ये धागा निकलत हे लेस के, सिलाई हो हे ना, ते ह तोड़ देथव एला। नहीं टूटत हे, पूरा सिलाई निकल जी, छोड़ हटा। त ये देखा, एकर ब्लाउज अभी सिलाई नहीं है, माँ ल सिले बर दे हव, मतलब माँ सिलही ब्लाउज ला, त सिलाई नहीं, त एकर मैचिंग के रिहिस एक ठन गे दे नीला कलर के, तेला पहिन ले हव, तब तक काम चलाऊ। अउ आप मन बहुत पूछत रहे हो कि पिछला वीडियो में, यानी कि शाम वाला जो वीडियो ब्लॉग डाले हो, ओमे जेवई शब्द ऐसे करके, मैं मतलब जेवाना ऐसे करके बोले हो। सबसे पहले हमन जेवाथन ऐसे कहिके, त जेवई के मतलब होथे खाना खाए से पहली, मतलब जेवई के मतलब खाना ही होथे, भात खाना। पहले के सियान मन है ना, जब एक दूसरा मन ला पूछे ना, मतलब हमन आजकल के मन का पूछथन, भात खा डरेस, ऐसे भात खा डरेस, खाना खा डरेस, ऐसे पूछथन। पहले के सियान मन ह जे डरेस गा, ऐसे ऐसे मतलब जे डरेस गा सियान, जैसे जो भी बोलना रहे, ऐसे बोले, जे डरेस गा फलानिन, फलानन, ऐसे फलाना, ऐसे कहिके बोले। त आजकल वो शब्द विलुप्त हो गए है ना, बहुत कम बोलथे। त मोला अच्छा लगथे त मैं बोल देथव कभी कभी। जे डरेस मतलब कि जेवाना मतलब कि होथे खाना ला अपन खाए से पहली थोड़ा से अपन जो खाना बनाए रहथे ना, ओकर थोड़ा से एक मुट्ठी ला यानी कि निकाल के ओला मतलब कि भगवान ला देथन, ऐसे समझ लो। भगवान ला ओकर, हम सब झन के खाए से पहली भगवान बर निकाल लेथन छोटे से कटोरी में, जैसे भी हो। अउ देखे हो आप मन, पहली के सियान मन ह चाय पानी सबो ल पिए से पहली सब चीज ला जो है भुइयां में ऐसे देथे, यानी कि सबसे पहली अर्पण करथे, तब जो है अपन मन खाथे। तो है उही ला कथे जेवई। खाना ला अपन खाना खाए से पहली जो है अपन थोड़ा से भाग ला जो है निकालथे। तो वही हरे जेवई। अउ ऐसे भी होथे, खाना खाए से पहले ऐसे पानी के आचमन देके, हूम देके, ऐसे एक कना भात ऐसे जेवाथे, ओला भी जेवई कहिथे। त दो प्रकार के जेवई होथे, एक तो सब जतना झन बर खाना बने हे, ओला निकाल के, ओमे से जो एक कटोरी निकालबे, ओ ह जेवई होथे। अउ दूसरा होथे जेवई, खुद जो खात हन, जैसे कि मैं खात हूँ, वो खाना ल खाए से पहले ना ऐसे एक बार पानी आचमन करके ऐसे थोड़ थोड़, मतलब दो चार दाना भात ला जेवाहूँ। नॉनवेज वगैरह रथे, जैसे नॉनवेज सब्जी हे, है ना, मांस मछली हे, त भाते बस जेवाथे, हैं। अउ ऐसे सब कुछ सब्जी हे, हरा सब्जी, त सब्जी संग में सान के एक बूंद जेवाथे, है ना, खाए से पहली। अउ ऐसे प्रणाम करथे ओकर खाना के पहली, सियान मन अइसने करे। अउ चाय पानी ला भी करथे, बहुत झन मन मैं देखे हूँ, अभी भी सियान मन चाय पिए से पहले ऐसे भुइयां में गना कैसे छुआथे, तब पीथे अपन मन ह। त इही हरे जेवई शब्द संगवारी हो, नहीं जानत हो त जान गए हो। अब ये दे अच्छा है, जाने करो, नहीं जाने तेला पूछ ले करो अइसने। अउ अच्छा भी है अउ जानना चाहिए आजकल के युवा पीढ़ी हो, आप मन ला छत्तीसगढ़ी बोली भाखा के कुछ कुछ मतलब जो है, मीनिंग जो है नहीं पता रहा है, तब पता करना चाहिए। महू ला एकदम ज़्यादा से नहीं पता है मीनिंग छत्तीसगढ़ी के, लेकिन मैं हा कोशिश करत हूँ जाने के, अउ कुछ नया शब्द मिलथे तो मैं हा ओला समझे के कोशिश करत हूँ अउ जाने के कोशिश करत हूँ कि ओकर मतलब का होथे, का होथे, ऐसे करके। तो ये शब्द तो मैं जानत रही हूँ, जेड़ रहे ऐसे करके। अउ जैसे कि आप मन ला पूछना है, खाना खाते तो जेवाड़ रेस, जेड़ रेस, ऐसे करके पूछूँ, जेड़ रेस, जेवाड़ रेस, जेवाना, ये सब शब्द जो है हमारे छत्तीसगढ़ी के मतलब होथे, छत्तीसगढ़ी में यानी कि अगर मतलब होथे खाना खाना, खाना खा लेना, खाना खाना, खाना खाए से पहली ओला निकालना, ये सब होथे ओकर मतलब। त बहुत ज़्यादा बोल रहे हूँ मैं हा। त आवा चलो, वीडियो में बने रहो आगे तक, आगे वीडियो में बने रहो आगे। चलो व्लॉग के शुरुआत करथन, दिन के शुरुआत करथन। धीवर जी ला खाना देके मैं लगाहूँ पोछा। ये दे, अउ ओती खाना देथे, ओला खाना खा डारी पूरा, तभी पोछा लगाना चालू करहूँ। ओकर काम में जाए बेरा होगे। ये देखो, समय होथे 8:30 से भी आगे होगे, 8:40। त ये देखा संगवारी हो, ओकर खाना खात ले मैं ह बिस्तर ला झड़ा के फिर से अच्छा से करत रहे हूँ, तकिया उकिया सब ला समेटत रहे हूँ। अउ झाड़ू मैं ह लगा रहे हूँ संगवारी हो, झाड़ू वाला वीडियो जो है मैं शूट नहीं करे हूँ, त मैं पोछा बस लगाहूँ। देखा दे, जूता मोजा पहन के तैयार काम में जाए बर। ए ले जी मास्क। चल जल्दी जूता वूता पहन अउ काम में जा। ये हेलमेट पहनिस जाए बर। ये निकल गे काम में जाए बर। त ये देखा संगवारी हो, धीवर जी के जाए के बाद मैं ह पोछा लगात हव। अउ आप मन पिछला वीडियो में देखे हो त कोई कोई मन बोलत रहे हो कि बैठ के पोछा मत लगाया करो दीदी से। त मैं ह बैठ के पोछा रोज नहीं लगाओ, यानी कि डंडा वाला भी है, त हॉल ला लगाना रथे त कपड़ा में लगाथों, अउ डंडा वाला में रूम मन ला लगाथों, अउ कपड़ा में भी लगाथों, यानी कि एक दिन ओमे, एक दिन ओमे, ऐसे करके ना मैं ह हे करे हों, तो दोनों में लगाथों मैं ह। अउ हॉल ला लगाना रथे त कपड़ा वाला में ही लगाए ल परथे, काबर कि हॉल में बहुत सारा सामान हे, कुर्सी वगैरह हे ना, त सब ला हटा हटा करे ल परथे, तेकर सेती। त एकर आगे हे पापा खाना खाए बर, त दीदी ह एला खाना दिही पापा ला अभी, अउ दीदी ह खाना बनात बनात, नाश्ता बनात बनात पापा ला खाना दिही। अउ मैं पोछा वाला काम चलत हे, त दीदी ह एदे करा पानी निकालत हे पापा बर। ए दे पापा के खाए के बेरा हो गे हे। पापा जो है खाना खाथे, दीदी ह दिही। अब मैं पोछा भी लगतेच हे, हॉल ला लगाए हे पूरा, तेकर सेती। त ए दे एकर लगात हव मैं सीढ़िया ला पोछा। सीढ़िया ला रोज नहीं पोछव मैं ह, एक एक दिन काने पोछथव। त संगवारी हो, अभी लगा रहे हव मैं झाड़ू पोछा, अउ जाथव मैं ह तुलसी में जल चढ़ाए बर, तुलसी अउ सूर्यदेव में जल चढ़ाए बर। त चलो मैं जल चढ़ा लेथव, फिर आप मन से कुछ कुछ बात करहूँ। फूल डाल लेथन, चलो ओला चढ़ाबो। त मैं चढ़ा लेथव, फिर बात करहूँ। त संगवारी हो, अभी हमन, मतलब मॉर्निंग रूटीन बतात हव मैं ह कि हमन सुबह सो के उठे हन, नहा धो रहे हन, सब सो के उठ के नहाथन, नहा के ही सब काम ला करथन हमर यहाँ। त दीदी जो है खाना बनात रहिस हे, अउ मैं ह झाड़ू पोछा लगाए हव, अउ खाना अउ नाश्ता दोनों बनाइस हे। नाश्ता खाना में पता नहीं का बने, चलो मैं आप मन ला देखाहूँ खाना अउ नाश्ता सब का बने तेला। अउ मैं ह जो झाड़ू पोछा लगाए हव, एदे झाड़ू पोछा बस लगाए हव, अउ आए हव ऊपर में तुलसी पत्ता डाले बर, त आप मन से बात करे बर बैठे हव मैं ह एदे। तुलसी में जल डाले बर लाए रहेन त। अब नीचे जाके का करबो, नाश्ता वास्ता करबो। चलो तो चलो, आप मन ला दिखात हूँ कि का नाश्ता बने तेला। अउ ये दे दू चार पत्ता में ह तुलसी पत्ता के, तुलसी पत्ता जो है तोड़ ले हव, एला प्रसाद के रूप में दूहूँ दीदी ला। जे दू चार झन रथे तो उही ल देथों, ज़्यादा झन नहीं दों। दीदी बस नहाए रथे अउ पापा भी नहाए रथे, पापा लेकिन खाना वाना खा के जो है निकल जथे, त नहीं दे पाओं मैं हा। त दीदी बस दूहूँ अभी, दीदी बस से अउ मैं खाहूँ। त चलो नीचे चलथन अउ मैं आप मन दिखात हूँ कि का नाश्ता बने हे, खाना में का बने हे तेला। अउ बने रहू मोर वीडियो में अइसने आखिरी तक, त मजा आही आप मन ला, मजा आही। अउ मजा लो व्लॉग के। अउ वीडियो कैसे लगथे तेला बताए करो संगवारी हो कमेंट में। कुछ गलत बोल देथव त मोला बताए करो, कुछ अइसने कुछ शब्द जो है समझ नहीं आए त ओला भी पूछ ले करो। देख, मैं रसोई में आहूँ, खाना वाना सबो बन गे हे। दीदी खाना बना के टीवी देखत हे। बने हे करेला के भरता अउ दाल। अउ नाश्ता में का बने हे? नाश्ता में बने हे रोटी, हॉटपॉट में रखे हे। त हो गे मोर नाश्ता रेडी, दूध, रोटी, बादाम, काजू, छुहारा अउ अंजीर। त एकरा में करत हूँ नाश्ता संगवारी हो, टीवी देखत देखत खात रहे हूँ। ती पिज्जा चलत रहिस तेला, काजू बादाम ला एक एक ठो बस, एक एक दो ठो बस खाए हूँ, बाकी रख दे रहे हूँ, काबर कि रोटी रहिस हे नाश्ता में खाए बर, नहीं रहा त बस काजू बादाम अउ दूध ला पी ले, ऐसे रथे। अउ मोला रोटी जो है दूध संग खाना ज़्यादा पसंद करथों मैं, दूध रोटी, यानी कि अगर सब्जी भी रही तो भी से सब्जी रही अउ दूध रही त मैं ह दूध रोटी चुनहूँ, सब्जी में मोला कम हे। तो मैं बचपन में भी ना अइसने बहुत खाए हूँ दूध भात, भात में दूध डाल के, शक्कर डाल के अइसने बहुत खाए हूँ बचपन में। त संगवारी हो, हो गे हे मोर नाश्ता पानी। अब चलो थोड़ा काम बुता हो जाए, नाश्ता कर रही हूँ। धोबो कपड़ा, ज़्यादा करनी है, एक जोड़ी पैंट शर्ट है, साड़ी है बस, बाकी धो रहे दीदी अपन ला घलो, त ज़्यादा कन कपड़ा नहीं है। चलो धो लेथव मैं ला, फिर मिलबो। त एकरा दीदी ह माँ ला भात देवत हे, माँ के भात खाए के बेरा हो गे हे, अउ रोटी ल देर भुला गे रिहिस हे, त उही ल बाद में उ देवत रहिस हे। त संगवारी हो, सुखोल रहे मैं ह कपड़ा, त इतना सारा एक कनक रहिस हे। चलो अब जाथों मैं ह नीचे, बर्तन साफ करहूँ। खा रहिस माँ वा मन खाना खात रहिस हे, खा रहिस हुई। अब मैं जाहूँ बर्तन साफ करहूँ। चलो बर्तन साफ करहूँ मैं ह, फिर मिलबो। त संगवारी हो, मोर सबो झाड़ू पोछा वाला सबो काम होगे अउ सब झन खाना खा रहिस, त बर्तन जो है अतके हे। अब बर्तन बस मांजे के काम हे मोर, अउ कुछ काम नहीं है। अब बर्तन जो है अतकी हे, अउ नहीं निकले दोपहर में फुर्सत सीधा। त संगवारी हो, होगे मोर सबो काम बूता, 12:30 बजत हे अभी, अउ सबो मोर होगे, बर्तन घलोक मोर मंजा गे। अभी मैं बर्तन मांज के ही आत हूँ। त अब होगे, देखव मोर काम जो है 12 बजे तक, 12:30 बजे तक जो है कंप्लीट होगे। पिछला वीडियो में आप मन पिछला मॉर्निंग वाला डाले रहे हूँ, ओला मैं डिलीट कर दे हूँ। और मैं जो है काम बहुत लेट से, देरी से करे रहे हूँ, लेकिन मोर काम जो है जल्दी से हो जाथे। इसने जैसे कि आज होगे दे 12:30, 1, कभी कभी तो 12 बजे भी हो जाथे, मतलब हो जाथे 1 के बजे। और ओकर बाद दोपहर में कुछ नहीं, खाली राम बैठंगू हुए दे, बैठे ही बुता। अब का करूँ, कंझट लगत हे, अब सोचे हो गए का करूँ ऐसा करके। कुछ काम नहीं है, लेट हूँ एक कनक, अउ मैं करहूँ एडिटिंग। तो चलो मैं थोड़ा आराम कर लेथों, अब लेट लेथों, लेट आराम कर लेथों, यानी कि अब एडिटिंग कर लेथों, फिर बात करबो आप मन से। त संगवारी हो, अभी बज गे 2, दोपहर के 2 बज गे, मंझनिया हो गे। त मोला लागत हे भूख, मैं सुबह के रोटी बस खाए हूँ, दूध रोटी, जैसे कि आप मन देखे हो, दूध रोटी खाए हूँ, त भूख लागे, या तो मैं भात खाहूँ। तो चलो भात खा लेथों मैं हा। हाय, दाई मन ह बैठे ला हे हमर घर, अउ माँ ह ओकर बर रोटी निकालत हे, रोटी पीठा। त संगवारी हो, अभी बजत हे शाम के 4, अउ मैं खाना खा के सो गे रहे हूँ, अउ अभी उठत हूँ, अउ अभी फेर खात हूँ। का खात हूँ? सुबह के काजू अंजीर ला रख दे रहे हूँ, बड़ा कन लागत रहिस त उही ला खात हूँ। अउ ये देखो, छत आए रहे हूँ, रील्स वीडियो बना के पानी चालू हो गए, एकदम बारीक बारीक कोढ़ा टाइप के छनकत हे बे। रील्स वीडियो बनाहूँ के का हूँ, त पानी ह चालू होवत हे बिच्चे। बना लेथों छोटे मोटे, जब तक अभी पानी बढ़े नहीं तब तक। त वीडियो बनाए के बाद मिलथों मैं आप मन से। ए दे एकर पापा पन्नी ला तोपत हे, पानी ह बढ़ गे काबर के नीचे म पूरा पानी जाथे। देखा संगवारी हो, रील्स वीडियो बनाहूँ कहिके आए रहेंव छत में, पानी एकदम से बढ़ गे, मतलब कोढ़ा जैसे ही छनकत हे, लेकिन एकदम स्पीड ओकर जो हे, ओकर रफ्तार एकदम बढ़ गे। बारीक बारीक ही हे पानी के जो हे वो बूंद ह, लेकिन तेजी से हे, बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा आवत हे छींटा। भीग गया थोड़ा से। ए देखा संगवारी हो, पानी कइसे बढ़ गे। मैं बइठे छौं करा, अब तक से एको ठन रील्स वीडियो नहीं बना हों। ये देखो नजारा। त संगवारी हो, पानी गिरिस हे त मैं नीचे आ गया हूँ। त वीडियो ला बस यहीं तक खत्म करत हूँ मैं। हाँ, अब बस अतके हे। कइसे लगिस मोर वीडियो हा आज के, तेला कमेंट में जरूर बताहू। अउ अच्छा लगिस होही त लाइक कर दू संगवारी हो, अउ कमेंट कर दू, अउ शेयर कर दू। हाँ, मोर चैनल में अगर नवा हू, मोर वीडियो ला पहली बार देखत हू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। लाल कलर के सब्सक्राइब बटन होही, सब्सक्राइब कर दू, अउ बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहू संगवारी हो। बेल आइकन ला दबा दू, जेकर से आप मन ला मोर वीडियो के नोटिफिकेशन आप मन तक जो है पहुंचत रही। अउ लाइक, कमेंट, शेयर करना फ्री है संगवारी हो, बिल्कुल। सब्सक्राइब भी फ्री है, त कर दू सब लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब। अउ अब मोला दो विदा, अउ मिलबो एक अच्छा से नवा वीडियो के साथ। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद। मया दुलार जो है बनाए रखू संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद।